से बोले आदमी नहीं लगे हमने। रौर प्यापाले पा सर्बानंद सोनोवाल सर, रौर के बारे बार हमने बोली। रौर तो आदिवासी भाषा भी बुझिस, आदिवासी के अवस्था के भी जानिस, हमने के कितना माटिया है, बाड़िया है, नाइखे सब जानिस। उकार पीछे भी हमने कितना कागज दे हिसाब नाखे, उकार पीछे যদি हमार दुख के बुझ नहीं पाবে হলে আমি का करबे বল। যদি हमने के इतना ही बिया पावाला आसाम के रुरांग, मुंडा, संताल, खाड़िया, गोड़, सारा भूमिज, बड़ा किसान मान के, प्रजा मान के হলে आसाम से निकलाई देवा, ना হলে आसाम में একটা कोना के दिखाई देवा, हम उ जगह में रहबो। लेकिन हमने के का লাই कुकुर बिलाई रकम রাখবা, ওটা আমি মানে নাই পারিল। কারণ भारत के संविधान के मते हमियो भारतीय লাগি। লাগি কি নাই बोला? লাগি কি নাই? भारत के संविधान के हमार লাগি নাই লাগে নকা? जयपाल सिंह मुंडा যদি भारत के संविधान बनाक में একটা सदस्य रहे तो जयपाल सिंह मुंडा के वंश हमनी लगी। लगी नो नहीं बोला? लगी नो नहीं? महात्मा गांधी के वंश लगी। लगी कि नहीं? डॉक्टर आम्बेडकर के वंश लगी। যেহেতু we are ভারতীয়, we are Austric গোষ্ঠী के आदमी लगी, द्राविडियन गोष्ठी के आदमी लगी। लगी नो नहीं बोला? ओस्ट्रिक गोष्ठी, द्राविडियन गोष्ठी, उकार पेछे हमनी गौड़, खाड़िया, परजाक, भूमिज बढ़ाए सेलाई भारत का संविधान आरजीआई कहेला, we are indigenous people of India। মই নাই কাহাতো, আমি কোৱা নাই, ভাৰতৰ সংবিধান কয়, ভাৰতৰ আৰজিআই কয়, registrar general of India. সেইটোৰ মতে, ভাৰতৰ সংবিধানৰ মতে অসমত থকা ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাড়িয়া, গড়, ভূমিজ, বাৰাইক বিলাকক এছটি অতি সোনকালে দিব লাগে চৰকাৰ, নহ'লে আমি কম্প্ৰমাইজ নকৰোঁ। আপোনালোকে বেয়া পালে পাক, ভাল পালে পাক। কাৰণ আজি বিজেপি চৰকাৰ আপোনালোকৰ 4 বছৰ 8 মাহ পাৰ হৈ গ'ল। এছটি দিবৰ কাৰণে আপোনালোকক কি ভয় লাগিছে ৰে? আপোনালোকে যদি ইমান ডাঙৰ ডাঙৰ কাম কৰিম বুলি ভাবিছে, make in India, model India, क्या का इंडिया बनाबाय पाथा नाखे, लेकिन आदिवासी की যদি এসটি দেখ नहीं পারবা, এগুলা বাতকে মানবই? বিশ্বাস করবই? বিশ্বাস করবই? আমি এসটি হে খুঁজছি, আসাম কি খুঁজছি নাকি বলা তো? আসাম কি খুঁজছি? বাগান কি খুঁজছি না মাটি খুঁজছি? लेकिन जोन आदमी मन आसाम के खोजा था 50-50, उमन का संग हले बातिया तो मन के देते। आज हमने हमार जन्म अधिकार जोनটা নাকি identity, ST status, schedule tribe, ওটাকে কালে দেখনাই পারাতে। যদি इतना পাওয়ারফুল সরকার লাগে হলে এসটি স্ট্যাটাস খোঁজাতে কি করো? ভরাল के धान पैसा हमें नहीं खोजाती। हमके पैसा टाका दरकार नहीं खे। हमें हजार बार मेमोरेंडम दिए, वहाँ मोबाइल नहीं खोजी। लेकिन का कराथे सरकार? बागान के आदमी मन के मोबाइल दे है। मैं नहीं जानू के के दे, तुम तो जाना के दे है मोबाइल, के मोबाइल दे है बागान में। सरदार के का लगे? ताकि सरदार मान बागान के आदमी मन के फुसलाई फुसलाई कौन बीजेपी के भोट देख लगे बोलकर फुसलाई के मोबाइल के देन। लेकिन हमार देश में ढेर कोई बढ़िया काम करा था, वो है मोबाइल के देख कौन हमार आदमी मन के बढ़िया रास्ता बुझा था। यूट्यूब चैनल के देख देख कौन हमार आदिवासी का दशा व्यवस्था के करा था, से कर ला यो मोबाइल के बढ़िया में यूज करा था, से कर लगे जोरदार तालियां। এখান পারলে সে আউরে মোবাইল খোঁজা সব কই খুঁজবে কি নাই বলা? মহিলা মানে সব কই মোবাইল খোঁজা। আর বলবা সরকার আপনার লগত আমি ডাইরেক্ট কথা পাতিম। যেহেতু হেমন্ত বিশ্ব শর্মার নাম্বার দেহে দেহেনো নাই, দেহেনো নাই, ডাইরেক্ট কথা পাতিম স্যার। যেহেতু আমার দুঃখ বেদনা বহুত আছে, আমার মাটিও নাই, দৰমহাও বাঢ়া নাই, পইচাও নাই, এইটোৰ কাৰণে চৰকাৰ আমাক চাব লাগিব। নহ'লে আমাৰ আদিবাসী মৰিব লাগিলে কিন্তু অসম নাবাচে, একেবাৰে খাটাং। আসাম নাই বাচে। আজ যদি আসাম বাঁচাক লাগি নাগা সে আদিবাসী মানে আগে লড়াই লাগেন। লাগেন না নাই বলা তো? লাগেন না নাই? आज हजार हजार आदिवासी मरा था बॉर्डर एरिया में, का लगे? एकमात्र आसाम के बचाए। उकर समय में যদি आदिवासी के ফান্ডামেন্টাল রাইট বলা বস্তুকে যদি বঞ্চিত করে, ও সরকারকে আমি সরকার নাই কাবো। উখে পারলে সে এই इलेक्शन में, कमिंग 21 इलेक्शन में बाय बाय करे লাগে, এখানে সে লাগে লাগে। লাগে কি নাই বলা? লাগবে কি নাই? बीजेपी हमार दुश्मन नहीं लगे, कांग्रेस हमार दुश्मन नहीं लगे, but BJP already power में রাইট কোন যদি এসটি দেখ নাই পারি হলে তোর কাম নাকে বিলকুল আমি বলবো না নাই বলা? বলবো না নাই? से लाई बीजेपी हमार बाप लगे, हमने के चलात है, से कर लाई बीजेपी के एसटी खोजाती। बीजेपी के नहीं कुछ का बेले के खोजे ना बोले की बोला तो बेले के खोजे যাব। बीजेपी के हाथ में खान पावर है, मोदी के हाथ में पावर है, सोनोवाल के हाथ में पावर है, हेमंत বিশ্ব शर्मा के हाथ में पावर है। से कर लाई উখে যেন বলবো। বলবো কি নাই? পল্লব লোচন দাস আমার দাদা লাগে, হেমন্ত আমার দাদা লাগে, আর সর্বানন্দ সোনোয়াল আমার দাদা লাগে। ও দাদা মান কে নাই। के खोजे जाबो? के का ठेन जाबो? मैं बात करे खोजा तो तखने बोलो, के खोजे जाबो बोला? एसटी के का ठेन? मैनेजर ठेन? मैनेजर ठेन एसटीও নাই পায় পায়, বাগান कर হাজরাও নাই বাড়ে। আজ एसटी যদি পাওয়াই হলে সর্বানন্দ সোনোয়াল और ग्रुप ऑफ मिनिस्टर के चेयरमैन हेमंत बिस्वा शर्मा, जे तो लास्ट महीना में 9 तारीख के बैठकी में बोल रहा है जे आदिवासी मन के एसटी कराई देबो। यहाँ के फंडामेंटल राइट के हिसाब में 6 शेड्यूल, 8 शेड्यूल, 5th schedule के धारा में हमनी के पावर पावाई कहाँ देला? বেলেগ বেলেগ জনগোষ্ঠী মানকে অটোনমাস কাউন্সিল দেলাক, আমি কোনোদিন বিয়া নাই পাতি আর নাই পাবো। आज সেরকম हमनी तो कोनो नहीं पाई और इस समय में हमने बोलबन कि हमारे लिए ढेर काम करा थे। आज कल हमने के कराम कर छुट्टी दे है, उटा बा छुट्टीটা लास्टिंग হইনো নাই কোনো গ্যারান্টি নাখে, लास्टिंग হইনো কোনো গ্যারান্টি নাখে। কারণ इसान चीज मान हमने के विश्वास दिलक नहीं पाए रहे, से हमने कहे लगा बाध्य। যেহেতু নিজে কই রহে এসটি দেওয়াই দেবো, আর আজ যদি ওহে আদমি কাহে মই এসটি দেখ নাই পারবো হলে তার মানে का दाल में कुछ काला है, ওটাই বুঝে লাগা হওয়া আছে। সে আজ বিজেপি সরকার যদি আমার আদিবাসীকে এতনাই ভাল পায় আর আদিবাসী के ভোট যদি বিজেপি সরকার के লাগি হলে এহে 2020 में आदिवासी के एसटी দিও, নাহলে ভোট নাই, ওকে আমি ঠেপো দেবো। কাকা, হইল নাই? হইল নাই? আরে ভাই, আমার তো কোনো পলিটিক্যাল পার্টি না খায়, কোনো না খে, আমার আকালো না খে, ভরালো না খে, আমার এক বিতা মাটিও না খে। এই समय में सरकार के ना लड़ाई करबो तो के खाटिन যাবো बोला? কে কাঠিন যাব? মাটিকের মেয়াদি পাট্টা দেখ লাগলে বিজেপি সরকারে দেখ লাগে হলে মেয়াদি পাট্টা পাবো। ওটা বেলে কাহা মন্দির में গেলে নাই পাবো, কাহা গির্জা में গেলে নাই পাবো। চলে প্যারে ভাইয়ের বাহিন মান, বিজেপি সরকার যেহেতু রুলিং গভর্নমেন্ট में है, এবার দেখা भारत स्वाधीन हुए 73 बछर होलाक, एकोटा आइन कानून हमारे लिए बना है? बना है? साल में একটা আইন বানালে সেখানে 73 আইন আমার লাগিন হতা। लेकिन আজ দেখা বড় ভাই মান লাগিন তিনটা চুক্তি হলাক। আসুকের সঙ্গে একটা চুক্তি হয়, নাগামান সঙ্গে কেতনাটা চুক্তি হতে আমি নাই জানেন। সেরকম সবজেক্ট से যদি চুক্তি কারেক্ট পারেন তো আমার আদিবাসী से চুক্তি কারেক্ট লাগে কি নাই बोला? लगे कि नहीं बोला? आज तो हमार जात के नाम के उल्टा पुल्टा का कर को शेष कर देते हैं। लेकिन आज हमें स्पष्ट बोला थी, हमें मुंडा लगी, उरांग लगी, खाड़िया लगी, गौड़ लगी, सावरा लगी, पारजा लगी, भूमिज लगी, उड़िया लगी। लगी ना नहीं? लगी कि नहीं? वो नाम से हमें जिए चाहे ना कोनो बेलेग नाम से जिए चाहे? बतावा, कौन नाम से जिए चाहे ना? हाँ, का आदिवासी तो आज इंडियन हिसाब में हमें आदिवासी लगे। आदिवासी माने ट्राइबल, ट्राइबल माने आदिवासी, आदिवासी माने इंडिजिनियस पीपल ऑफ इंडिया। সেলে প্যারে ভাইয়ের বাহির মান, हमें कोनो भारत के संविधान के बाहर से राइट को नहीं खोजा थी। विद इन भारत के संविधान में राइट কোন সরকার কে দাবি করা থি, অতি সোনকালে আমাক আদিবাসী ট্রাইবেল দিব লাগে। ট্রাইবেল সেইটোৰ কাৰণে দিব লাগে, যিহেতু আমাৰ মাটি সুৰক্ষিত নাই, আমাৰ চাকৰি সুৰক্ষিত নাই, আমাৰ ভাষা সুৰক্ষিত নাই, আমাৰ জাতি সুৰক্ষিত নাই, মই নিজে প্ৰটেকশ্যনত নাই। সেইটোৰ কাৰণে আমাক ট্ৰাইবেল লাগে, সেইটোৰ কাৰণে আমাক এছটি লাগে। এনে এছটিটো গলত মালা নিচিনা পিন্ধিবৰ কাৰণে এছটি খোজা নাই, হয় না নহয়? হয় নে নহয়? এছটি আমাৰ জন্ম অধিকাৰ হয়, এইটো বেলেগৰ অধিকাৰ নহয়, নিজৰ অধিকাৰহে খুজিছো। সেইটোৰ কাৰণে চৰকাৰ আপুনি ভাল পালেও বেয়া পালে আমি কম, হাজাৰ বাৰ কি লাখ লাখ বাৰ আমি কম। কাহবে কি নাই বলা? বলবে কি নাই বলা? সেলাই আজ যদি आदिवासी के डेवलप करे इच्छा करे, हमें हमार जात मन के उन्नति करे खोजा थी बोला। राउर मन हमार जात के उन्नति करे इच्छा है ना नहीं बोला? आए ना नहीं? सेहरलाई चैलेंज करे, विजन 2030 तक हमार आदिवासी मन के घर घर में स्कूटी होए लगी, बाइक होए लगी, गाड़ी होए लगी, पक्का घर होए लगी और घर घर में सब कोई मैट्रिक पास होकर खत्म होए लगी। उटा हम चैलेंज कराती बोला। इकर में आग्रह है कि नहीं? इकर में मानती है कि नहीं? आज राउर मन যদি पैदल काम करके जावाला बागान में पैदल, हम चैलेंज करा थे, बागान में काम करे जब হলো हमार महिला मन स्कूटी चलाए कुन जाए कुनार बागान में काम करे लगी। उटा हम चैलेंज करा थी। चले प्यारे भाई बहन मन स्कूटी पे चलाए कुन जब बागान में काम करे लगी, छोकरा मन बाइक चलाए कुन जाए लगी और बागान में काम करे लगी। उटा हमार फंडामेंटल राइट लागे, उटा हमार डेवलपमेंट के একটা सीन লাগে, তোকে আমি लागू करे खोजाती। राउर मानिकर में सहमत है कि नहीं? হ্যাঁ কি নাই? না এরকম কুকুর বিলাই এরকম যাব বলা কোনটা? যদি কুকুর বিলাই এরকম যে খোঁজা, তাহলে মই হিয়া হালা নাই করবো, সিধা ঘর যাব। হই বলা, কেকার ইচ্ছা নাকে महाजन होए लाई? केकार इच्छा नाके महाजन होए लाई? हाथ उठाओ तो। उकार महाजन होए इच्छा ही नाके? केकार धानी आदमी होए इच्छा है? हाथ उठाओ। ओके। छोकरी मन नहीं उठाता है, सोचा था कहाँ बा शादी होबो, गड़बड़ हो जाता। जोरदार तालियां सब कोई थाली हो खोजा। आज मैं जाने चाहबा तो 2020 भीतर में आदिवासी के एसटी देख के लगी बिल्कुल आंदोलन करे के कर इच्छा है, हाथ उठावा, जोरदार तालियां। 2020 भीतर में बागान के हाजिरा 350 होय के लगी ना हले दिगदार है, हाथ उठावा, कितना जन करबा? धन्यवाद, जोरदार तालियां। बागान के हाजिरा हमार प्राप्य लागे, केकरो नाना कर पैसा नहीं खोजी खोजी खोजा थे। मोर नाना नानी ही आए काम कर रहा है, मोर नाना नानी भांगा है, वो बागान के हाजिरा पाए हमार अधिकार है नो नाई पाए।